हेलो। हेलो सर। मैं तुम्हें ये बताने के लिए कॉल किया हूँ कि तुम्हें सस्पेंड किया जाता है। पर क्यों सर? सुनने में आया है, तुम्हारे थाने के नजदीकी ग्राम कामराज में डाकुओं का अपराध बढ़ रहा है। क्या मारकाट मचा रखा है उन लोगों ने, और तुम जैसे सीनियर पुलिस वाले के होते हुए उन लोग तुम्हारे नाक के नीचे गोला बीड़ी पी रहे हैं और तुम हाथ पे हाथ धरे बैठे हो। पर सर, मैं अपनी तरफ से पूरी कोशिश कर रहा हूँ सर। हाई कमान का मुझे फोन पे फोन आ रहे हैं, ऊपर से मीडिया वालों का प्रेशर है। सुनने में आया है कि मुढ़ी पानी और जिड़ार के पटेल के घर के बारीक बोई ला बुरच के लेगे डाकू मन। और सुनने में ये भी आया है कि छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी के घर उन डाकुओं ने धावा बोला है। पूरा सेमी के सत्यानाश कर दे हैं। ओकर पान ले, सेमी के पान ले, वहाँ पानी चुचवावत है। अभी मन कुरैशी के मोर पास फोन आ रहिस। Sorry sir. अब तुम ही बताओ, ऐसे में तुम्हें सस्पेंड ना करूं तो क्या नोरा फतेही के साथ डेट में भेजूं? पर सर, मैं अपनी तरफ से पूरी कोशिश कर रहा हूँ सर, आगे शिकायत का मौका नहीं मिलेगा। मुझे और दोबारा शिकायत का मौका नहीं चाहिए। जल्द से जल्द कोई एक्शन लो। Okay sir. एक स्पेशल फोर्स का गठन करो। अबे ओ सांबा, कितने आदमी थे? अबे ते बता ना बे, ते बता ना। काला बताओं बे? अबे दो। काला दो बे, कांदा ल दो? अबे ते शोले पिक्चर नहीं देखेस का रे? देखे हों बे। के झन आदमी रहा, तू नहीं जानत हस? मैं गिनती नहीं जानों बे, पढ़े नहीं हूँ। अबे ऐसे उंगली दिखा के बता ना रे। चल चल, उठ उठ के बता जा। अबे साले, सरदार ए कोती हे। सुअर के बच्चे, सुअर के बच्चे, सुअर के बच्चे, सरदार के सामने सेल्फी पोज देगा? अबे सरदार के सामने एक्टिंग करता है मरने की। अबे नकली गोली है बंदूक में। हट! सुअर के बच्चा। अबे ओ सांबा, अब तू बता, कितने आदमी थे? बता। अबे बोल, कितने आदमी थे? सरदार, दो। अबे ओ सांबा, तेरी जुबान का केसरी बे। अरे वो तीन हीरो लोग देश का नाम खराब कर रहे, काफी नहीं है क्या? गब्बर भी करेगा? साला गब्बर सिर्फ माखुर खाता है। और वैसे भी हमन गायत्री वाला हन, त माखुर मंजा नशा पानी से दूर रथन। कैसे रे कालिया? जी सरदार। अबे कालिया कहाँ है रे? वो टट्टी गे सरदार। ते कोन हस? मैं नवा नवा भर्ती हों सरदार। आधार कार्ड जमा करे हस? हाँ सरदार, बड़े भैया ल दे हों। अउ संग में डौकी कार्ड घलो दे हों। अच्छा, ये डौकी कार्ड का होथे बे? राशन कार्ड ला किथे सरदार। वो का हे ना, डौकी मन के नाम लिखाए रहिथे ना, तेकर सेती ओला डौकी कार्ड किथे। अबे त उसने मोर का चार ठन हे बे। कहा सरदार, राशन कार्ड हे कि डौकी हे? बे! साला मूड खराब करके रख देथे। हैं? यार, अबे ओ सांबा, अबे जाओ यार, मूड वूड खराब होगे मोर, नाचा वाचा लगाओ, बहुत दिन होगे नाचा नहीं देखे हों। सरदार, अमलेश घर छट्ठी होवत सरदार, अउ संग म नाचा घलो लगे हे, उही ल देखे जाबो साले ला। अउ संगे संग काके पानी पी लेबो। चुप बे! साले काके पी ले, छट्ठी पहली पीथे, ओकर बाद दारू पीथे। चुप! सुअर के बच्चा हो, सुअर के बच्चा हो, सुअर के बच्चा हो। मोर मन होथे अभी नाचा देखे के, मतलब अभी नाचा देखना है मोला। जाओ, कोनो भी लड़की, कोनो भी अप्सरा, हूर परी लेके आओ, यहाँ नाचा होना चाहिए, मतलब चाहिए, अभी के अभी। चले जा बे। 10 साल मोर पानी गरम कर, नहाहूँ मैं यहाँ। जी सरदार। अरे मूड खराब करके रख दे। अरे यार, सरदार घलो गजब करथे। हाँ ना। हमन एक दूसरा ल मार दी त हमन एक दूसरा ल कैसे देखबो? हाँ, ये भी तो है। लेकिन कुछ न कुछ तो करेच ला लागही यार। सरदार हमन ला नचनिया खोजे बर के हे, अगर नी लाबो तो सही मार दी, है नी? तो सही है। आइडिया। चला। साले गर्मी से। ए डोकरा, अंधरा हस का? मोला नांगरा कथे, खुद नांगरा हस, अपन हंसी कात मोला नांगरा कथे। ए, अतेक बड़ मनखे तोला दिखत नहीं हो का, अंधरा हस का ते? अरे ते नांगरा। अरे मोला नांगरा बोलता, ते नांगरा। ते नांगरा। अरे ते अंधरा। ते नांगरा। अरे ते अंधरा। ते नांगरा। ते नांगरा। ते नांगरा। अरे ते अंधरा। चुप, ते तो चुप। पोर के नहीं तो। ते नांगरा। ते अंधरा। ते है नांगरा। You shut up. I love you. कोन हों मैं जानथस ते हा? हैं? मैं कोन हों जानथस ते हा? हैं? अबे मैं कोन हों जानथस? 12-12 कोस में जब लइका मन रोथे अउ सुते नहीं तब ओकर दाई ओला बोलथे, "सो जा बेटा, नहीं तो गब्बर आ जाएगा।" अच्छा। त का कहे बेटा? कैसे समझाऊं एला? 12-12 कोस जब लइका मन नहीं सुते ना, तब ओकर दाई ओला बोलथे, "सो जा मुन्ना, नहीं तो गब्बर आ जाएगा।" अच्छा, त ते गब्बर हस? हाँ, मैं गब्बर हूँ। ये दे मेछा के नाम में काजल लगाए हस, अउ ते गब्बर हो कथस। अरे, मैं ही गब्बर हूँ। गब्बर इसने देखे, गब्बर हा बड़ा बड़ा टोपा लगा रथे, आँखी में मन देखे हन जी। टोपा रथे? हाँ। ए, दिसने रथे का? साले ला। अरे यार, तो इससे भी सुबह से दिमाग खराब है, आदमी नहाए नहीं दे। सरदार, ते जेकर बर भेजे रहे सो आगे। आगे? हाँ, भारी मस्त है। चलो, जश्न की तैयारी करो, नहीं, फोन नहीं नहा। जश्न शुरू किया जाए। ये कैसे मास्क ला लगा है बे? का है ना सरदार, एकर खांसी खोखली हो गए, तेकर सेती एला मास्क पहिना हन। अबे ये तो भौजी के लुगरा कस दिखथे रे। हाँ सरदार, का है, एकर करनी है त भौजी के साड़ी ला हन ना। ठीक है, शुरू करो। नाच रे! अबे शुरू करवा ना। नाच रे! सुअर के बच्चों, सुअर के बच्चों, सुअर के बच्चों। अबे कोन ला ले ला हो? खांसी खोखली हो गए, संग संग खोजरी घलो हो गए का? ऐसे, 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 रगबिग, रगबिग खोजवात हे। का है ना सरदार, आजकल ट्रेंडिंग में यही वाला गाना चलत हे, खजवाए वाला हा। अच्छा, गाना है? हाँ। कौन से? हाँ। चलन दे साले ला। हे तोर बर ऐसे नाचों का, नाचों का, नाचों का, तोर बर। सरदार, एक कन छुक नाचन का। अबे नाचन। ऐसे नाचों का, तोर बर ऐसे नाचों का, तोर बर से बड़वे मुरले, टूरी अब तो तू ही बताए, टूरी, तोर बर दिल मोरे धड़कत हे, धड़कत हे। अरे हट, मोला नाचन दे। फड़कत हे। मोर जेरी। अरे हट ना, मोला नाचन दे। आँखी फड़कत हे। का हो गे सरदार? कैसे कनिहा जाने जाने कस पातर पातर लागथे। कहीं हुआ ना तो साले ला। एकदम बढ़िया मरे। ए, मोला नाचन दे ना। सरदार। ते भीतरी में करधन पहिरे हस का हो? नाचो ना, नाचो साले। तोर बर दिल मोरे धड़कत हे, धड़कत हे, धड़कत हे। मोर जेरी आँखी फड़कत हे। मोर जेरी। गौरी, तैं कैसे नाचत हस? एमन मोर बंदूक के नोक में नचवात हे डोकरा। अउ नहीं नाचों केहेंव ना, त तोला मार देबो किहिस हे। त मैं तोर मया के मारे नाचत हंव। सुअर के बच्चों, सुअर के बच्चों, सुअर के बच्चों। साले सांबा, तोर अतका हिम्मत कि मोर अंगना में मोरे बाई ल नचवात हस अउ ये झूठा बराबर तीं नाचत हस। साले, आज तो तोर खैर नहीं, जिंदा नहीं बचा। गंजब सरदार, आज से तोर सरदारी खतम। चल चल, हो गे, हो गे तोर, बहुत डायलॉग बोल रहे सब ते। हैंड्स अप! आज तुम सबके किस्सा खतम। मैं एसपी ज्ञानेश कौशल तुम सबला गिरफ्तार करत हों। हेलो ज्ञानेश, एक स्पेशल फोर्स का गठन करो। कैसे गब्बर, आस ना चंगुल में। सर। सर? सर? हैं? तुरंत एक स्पेशल फोर्स का गठन करो। मुझे कोई शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। मोला गिरफ्तार कर ले ज्ञानेश, मोर हाथ ह खून से रंगे हुए हे। सर, तें अतना बड़े आईजी होके तें डाकू काबर बने? अरे आईजी में का रखा है, कोन जानथे आईजी ला? हैं? पूछ गब्बर के बारे में, पूरा एरिया, गांव, शहर, कस्बा दबदबा है गब्बर के। अपन आप ला फेमस करवाए बर मैं का करूं जानथस? मैं ही खुद पुलिस वाला मन से कांटेक्ट करके खुफिया एजेंसी बनवाए अउ अपन आप ला गिरफ्तार करवात हूं। अउ आज मोर सपना पूरा होने वाला है। आईजी में का रखा है? पैसा तो वेश्या घलो कमाथे, मोला नाम कमाना रहिस हे, फेमस होना रहिस हे मोला। आज मोर सपना पूरा हो गया है। एक काम कर, तें मोला गिरफ्तार कर अउ पेपर आउट करवा, ताकि मोला छत्तीसगढ़ ही नहीं, पूरा भारत देश जाने गब्बर के नाम से, पूरा भारत में फेमस हो जाऊं मैं। सर, ओकर ले अच्छा मैं हूं त, मैं हो जाथंव फेमस।